नाज़रीन ख़बर शामिल कंदासीं मटियारी माता ॻोड़े MP अॻवान मखदूम अमीन फ़हीम जे पुट MPA MNA मखदूम जमील ज़मान जे भाउ मखदूम जलील ज़मान उर्फ मखदूम हबीबुल्लाह जे नेब कराची तां गिरफ़्तारी ख़िलाफ़ सरवरी जमायत ज़िले मटियारी पारां सरवरी जमायत ज़िले मटियारी जे सदर रज़ाक ॾिनो हम फोटो जनरल सेक्रेटरी करीम ॾिनो काका तालका हाला जे सदर वडेरो मीर चंद वली मोहम्मद चांग यार मोहम्मद खासके अली अली शेर केरियो ऐं पांदी हम फोटो जी अॻवानीअ में मटियारी प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो। मुज़ाहिरे में PP अॻवान से जानी शाह हुसैनी ख़ुसूसी तौर शिरकत कई। उन मौके ते वॾी तादाद में सरवरी जमायत जा मुरीद शरीक हुआ जेके इमरान नियाज़ी ऐं नेब ख़िलाफ़ शदीद नारेबाज़ी कंदा रहिया। मुज़ाहिरीन खे ख़िताब कंदे अॻवाननि जो चवणु हो सरवरी जमायत जे उहिदेदारनि जो जिन मूंखे हिते सॾियो मुंहिंजी इज़त अफ़ज़ाई कई ऐं हर वक़्तु हर ॻाल्हि में अड़े माण्हू जेके लोकल हूंदा आहिनि हिकिड़े काउंसलर जेका सीट हूंदी आहे देह जी उन ते दीन मटाईंदा आहिनि। हिननि वज़ीर आज़म जी कुर्सियुनि खे हिननि पंहिंजो वज़ीर अला जी कुर्सियुनि खे ठुकराए छॾियो। ऐं हथ जोड़ हथ ॻंढ जेका आहे हिन हुकूमत जी इन हथ जोड़ हथ ॻंढ सां कुझु बि कोन करे सघंदा। जित पीपल्स पार्टी क़ाइम ऐं दाइम रहंदी ऐं इनखे डिक्टेटर आया उनखे झुकाए न सघिया। मखदूम ख़ानदान जंहिं वज़ीर आज़म जे कुर्सियुनि खे छॾे छॾियो पंहिंजे पार्टीअ सां पंहिंजे महबूब लीडरनि सां वफ़ाऊं कयूं ऐं वज़ीर आला जी कुर्सीअ खे छॾे छॾियो। उन्हनि जे मथां इहे मामूली करप्ट जा इल्ज़ाम बेबुनियाद। मुज़ाहिरीन जो वधीक चवणो त मखदूम हबीबुल्लाह खे फौरी तौर ते आज़ाद कयो वञे। ॿी सूरत में सरवरी जमायत पूरे पाकिस्तान में तहरीक हलाए रोड रस्ता सील करे छॾींदासीं। ख़बर शामिल कंदासीं मुबारकपुर वेझो मियां साहब में कलर बिरादरी जे भाई खान कलर अली रज़ा कलर अमीर बख्श कलर समेत पंहिंजी गिरफ़्तारीअ लाइ हुमायूं शरीफ़ पुलिस ख़िलाफ़ एहतजाज। 3 महीना अॻु हमले में मारिजी वियल 2 मक़तूलनि रतो कलर ऐं असगर कलर जे क़ातिलनि खे पुलिस अञा ताईं गिरफ़्तार न करे सघी आहे। हिननि SSP शिकारपुर खां मुतालबो कयो आहे त क़ातिलनि खे गिरफ़्तार करे असां सां इंसाफ़ कयो वञे। ख़बर शामिल कंदासीं घोटकी मां त घोटकी ज़िले अंदर चोरियूं फुरू मामूल बणिजी वियूं। शहरी इत्तेहाद घोटकी जे सॾ ते घोटकीअ में आल पार्टीज़ कॉन्फ्रेंस मुख़्तलिफ़ तंज़ीमनि जे अॻवाननि समेत सवें माण्हुनि शिरकत कई। शहरी इत्तेहाद घोटकी पारां हंगामी बुनियादनि ते गुज़िरियल ॾींहुं शाम जो घोटकीअ में शहरी इत्तेहाद जे अॻवान अल्लाह वसायो घोटो लाला कैसर ज़मान पठान मौलाना अला ॾिनो चनो आगा अकील अहमद पठान साले मोहम्मद समेजो गुलाम मुस्तफ़ा अवान जी सदारत में थी गुज़रियो जंहिंमें सब्जी मंडी यूनियन जो सदर नूर बख्श जनरल सेक्रेटरी सावलदास कचहरी रोड यूनियन जो सदर बशीर अहमद महर समेत सवें माण्हुनि शिरकत कई। उन मौके ते अॻवाननि जो चवणु हो त घोटकी ज़िले में फौरन जो राज आहे जंहिं सबबि समूरे ज़िले जो निज़ाम धर्म भरम आहे। हिननि जो त गुज़िरियल ॾींहुं बि घोटा मार्केट में घर में लॻल धाड़े ऐं मोटरसाइकिल चोरियुनि खां पोइ विच शहर मां शहरनि खां मोबाइल फोन पुलिस जे साम्हूं फुर थाणे ते रिपोर्ट पहुतल आहे। शहरनि सां मेंशन जो बेहूदा वर्ताव टिटोलियन अफ़सोसनाक अमल आहे। पुलिस जा अमलदार ॾोहारियुनि ख़िलाफ़ कार्रवाई करण बजाए थाणे ते वेंदड़ माण्हुनि खां अजीब क़िस्म जा सवाल था पुछनि। घोटकी ज़िले अंदर वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ ॻणती जो इज़हार कयो वियो। आचर ॾींहुं घोटकी ज़िले जे मुख़्तलिफ़ पार्टियुनि पारां शहरी इत्तेहाद जे सॾ ते एहतजाज जो ऐलान पिणु कयो वियो। जेको भी शहरी वञे थो जेको शहर जे मसइले लाइ वञे थो उन ते ठठोलियूं करे थो। असीं SP घोटकी खां मुतालबो कयूं था त महिरबानी करे जेको घोटकी जे आवाम जे लाइ ऑफिसर मुक़ररु कयो उनखे इहो इख़लाक़ सेखारियो इहो दर्स ॾियो त जेके माण्हू ॿार फुरिजी अचनि था तव्हां लाइ दाद रसी लाइ अचनि था तव्हां घटि में घटि उन्हनि जी दाद रसी था कयो ॾोह त तव्हां कोन मोटाईंदा बाक़ी दाद रसी त कयो। इन सिलसिले में शहरी इत्तेहाद जी अमन इजलास रखियो ऐं असीं आचर जे ॾींहुं मंझंदि जो 3 बजे अमन रैली कढंदासीं। घोटकी शहर मां अमन रैली निकिरंदी ऐं इहो पैगाम ॾींदासीं जेकॾहिं असांजे शहर जो अमन बहाल न थियो त पोइ असां दमादम मस्त कंदा। असां शहरी इत्तेहाद जी अॼु हुन मीटिंग जे जेको आहे असां मुतफ़क़ राय सां इहो फ़ैसिलो कयो आहे त जेको आहे SHO पुलिस A सेक्शन घोटकी ही अवाम जो सर्वेंट आहे गवर्नमेंट सर्वेंट आहे ही पुलिस खे सर्व करणो आहे। आइन ही अगर जमहूरियत आहे पाकिस्तान में पाकिस्तान जो आइन जेको आहे उहो एक्टिव आहे ऐं डिक्टेटरशिप न आहे मुअत्तल न थियल आहे त पोइ हर माण्हू खे जेको आइन पाकिस्तान हक़ ॾिए थो उन हक़ जे मुताबिक़
अमुन भी उन जो बुनियादी हक़ आहे, पहिरीं एजेंडा आहे, फर्स्ट एजेंडा आहे अमुन। त उन आइन जे मुताबिक़ अमुन खपे असांखे, असांजी अमुन रैली आहे, असां अमुन था चाहियूं। असां उनखे एसएचओ साहब खे चऊं था त असां तुंहिंजा मुखालिफ़ न आहियूं, असांखे अमुन खपे। वधीक ख़बरुनि ऐं न्यूज़ अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो फास्ट न्यूज़।